जोहार छत्तीसगढ़। आज हमन हा स्काई लार्क फीड वाले करा आए हन, हमन हा खर्रा गांव म। ए संस्था के हमन ला निरंतर शिकायत मिलत रहिस हे, आज मैं प्रत्यक्षदर्शी देख लेव। इहाँ बिहार के नाबालिग मन से काम करवाए जात हे, लेकिन 18 झन छत्तीसगढ़िया मन ला, मजदूर मन ला अकारण ही नौकरी से निकाल दे हवय। जब ए मालिक ला इहाँ एनओसी मिलिस, तो साफ तौर पे गवर्नमेंट ह लिखे हवय, 80% से भी ज्यादा स्थानीय आदमी ला इहाँ नौकरी दे जाही। चूंकि इहाँ जे काम करत हे, तिखर मन संग भी अत्याचार होत हे, अउ मतलब अकारण 18 झन नौकरी से निकाल दे। हमन ह ग्रामवासी मन संग, सरपंच संग मिलके इहाँ ज्ञापन सौंपे ला हन, इहाँ प्रबंधक ला। एकर बाद हमन थाना जाबो, एसडीएम मैडम करा जाबो। लेकिन देखो दुर्भाग्य, इहाँ के मालिक ह हमर आवेदन अउ निवेदन ला ले से मना करत हे। बड़ा दुर्भाग्य के बात हे। मैं शासन प्रशासन ला ये वीडियो के माध्यम से कहना चाहत हूँ, इहाँ बाल श्रमिक हवय, बाल श्रम चलथे इहाँ, इहाँ काबर जांच नहीं होते? मैं ह मांग करत हूँ हमर स्थानीय विधायक महोदय से इहाँ बाल श्रम के जांच करवावय। अउ लइका मन बतावत रहिस हे कि इहाँ रातों रात इमन ला गायब कर दिही कहिके, तो जल्दी से जल्दी इहाँ के जांच होवय। जोहार छत्तीसगढ़।